گورنمنٹ بیگم نصرت بھٹو گرلز کالج اور گورنمنٹ بوائز ڈگری کالج لاڑکانہ کی جانب سے سندھ حکومت کی تعاون سے اسٹیم ایگزیبیشن منعقد کی گئی۔ اس موقع پر سائنس اور ٹیکنالوجی، آرٹ، انجینئرنگ کے شعبے سے وابستہ طلباء نے اپنے ذہنی صلاحیتوں اور قابلیت کا استعمال کرتے ہوئے ایگزیبیشن میں تیار کیے گئے پروجیکٹ کے ماڈلز رکھے، جو مہمانوں کے توجہ کا مرکز تھے۔ اس موقع پر مہمانان نے اس اسٹیم ایگزیبیشن کی تعریف کرتے ہوئے کہا کہ طلباء کی ذہانت کو دیکھ کر یقین ہو گیا ہے کہ پاکستان کا مستقبل روشن ہے۔ بوائز اور گرلز کے اسٹوڈنٹس نے بڑے اچھے ایگزیبیشن کیے ہیں، ماڈلس بنائے ہیں زندگی کے مختلف شعبوں کے حوالے سے۔ تعلیم کے ساتھ ساتھ انہوں نے یہ بھی بڑی تعلیم حاصل کی ہے، ہم ان کو اپریشیٹ کرتے ہیں، بچوں کو خصوصاً ان کے والدین کو جو ان کی سپورٹ کر رہے ہیں، اسپیشلی ڈگری کالجز کے پرنسپلس میل اور فیمیل اور ڈگری اور یہ ڈائریکٹر کالج کی کو بھی ہم اپریشیٹ کرتے ہیں جنہوں نے ان کو ایسا موقع فراہم کر دیا۔ ॿारनि ने साइंस जा, आर्ट्स जा, IT सां रिलेटेड मॉडल्स ठाहिया आहिनि, उहे इंतिहाई ख़ूबसूरत आहिनि। उनखे ॾिसी हिकिड़ो त असांखे इन ॻाल्हि में ईमान पुख़्तो थिए थो त असांजा ॿार ॾाढा टैलेंटेड आहिनि ऐं उन्हनि वटि आइडियाज़ आहिनि। ख़ुशूसी तौर ते जेको ग्लोबल वार्मिंग जे हवाले सां उन्हनि मॉडल ठाहियो आहे, इंतिहाई शानदार मॉडल आहे। जोग्राफी में वाटरफॉल जे हवाले सां उन्हनि जेके मुख़्तलिफ़ स्टेजिस ॾसियूं आहिनि, रिवर खे मुख़्तलिफ़ स्टेजिस में विरहायो आहे, उहो ॾाढो ख़ूबसूरत मॉडल आहे। गवर्नमेंट आर्ट्स ऐं कॉमर्स कॉलेज लाड़काने जे ॿारनि कैलीग्राफी ऐं पेंटिंग जे हवाले सां थीमेटिक जेके पेंटिंग्स कयूं आहिनि उहे शानदार आहिनि। प्रोजेक्ट लाइ सस्टेनेबल डेवलपमेंट जेको रिप्रेज़ेंट करे थो असांजी प्रेज़ेंट नीड्स खे, असां अहिड़ियूं शयूं क्रिएट कयूं जेके असांजी प्रेज़ेंट नीड्स असांजी फुलफिल थियनि ऐं जेकी ईंदड़ जनरेशन आहे उन लाइ हेल्पफुल भी रहे ऐं उन्हनि लाइ मददगार भी थी वञे। ठीक, इस हवाले से यहाँ 3-4 जो हमारे ये मॉडल्स हैं, ये इनकी वो क्रिएटिविटी है जो रोज़मर्रा ये अपने कॉलेज में आर्ट्स क्राफ्ट्स और कैलीग्राफी के सब्जेक्ट्स के हवाले से करते ही रहते हैं। लेकिन ये एग्जीबिशन का हिस्सा जब ये बना तो इन्होंने उस हवाले से प्रिपरेशन भी की, तैयारी भी की है और ये एक नुमाया मुनफरद इनका काम है जो हमारे एजुकेशन के हवाले से हर कॉलेज में रोज़ाना बेसिस पे होना चाहिए। इनका कहना है कि ये तालीम इदारों में ऐसे और भी प्रोग्राम होने चाहिए जिससे यहाँ के बच्चों में शऊर पैदा हो। ये मेरा शहरियार के साथ मिसाल भट्टी